मात नशन में आया छात नशन में आ चंडल मीनत लथोआ या रात नशन में आ मौसम में मैं खानुआ के होश कौन है को सूरज खेरिया पुरियो बरसात नशन में आ टारी टारी मुंद टिम्यो वणन जा पेर थिड़न पया पखिया खेरा किया संभाली न पिर भात नशन में आ बुद्धो आलो शराब उकारे पयो ना समझ मथा तूफान जीब औकात नशन में आ मात नशन में आ चालात नशन में आ हिंद कायनात में हर कहजो पहजो नशो आ तू गौर सांस पढ़ हर जात नशन में आ मात नशन में आया चादात नशन में आ हर जात नशन में आ।